तो भारी थकासी लगत हे, बस लइका भर हे घर में, कोनो नहीं हे। भारी थकासी हे। देख तो बाबू, काकर फोन हे। हाँ, काकर फोन हे गा अभी? हाँ गा, कोन बोलत हस? सर नमस्कार, मैं बैंक से बोल रहा हूँ, आपका खाता जल्द ही बंद होने वाला है। हाँ सर, का होगे बता? मैं त कालीच बर पैसा निकाले हों, तब तक तो चालू रहिस गा। यदि आप खाता चालू रखवाना चाहते हैं तो मुझे कुछ डिटेल्स दीजिए, फिर आपका खाता बंद नहीं होगा। अच्छा, तो का का बताय ल पड़ही गा आप ला? जी, जैसे आपके एटीएम कार्ड का नंबर हो गया और कुछ कुछ। एटीएम कार्ड के मोर? जी, आपके एटीएम कार्ड। ला तो गुड्डू एटीएम ला। ए ले। हाँ। जी, आपके एटीएम कार्ड पे 16 अंक का नंबर होगा, वो नंबर मुझे बता दीजिए आप। 5103720146875099। अब एटीएम कार्ड के पीछे काली पट्टी के नीचे तीन अंक होगा, वो मुझे बताइए। 627। अभी आपके नंबर पे एक मैसेज आएगा जिसमें कोड होगा, वो मुझे बताइए। अच्छा, देख तो गुड्डू, का मैसेज आए बोलथे बैंक की तरफ से, मोला देखे नहीं है। ए दे हरे। ए दे, बतात हूँ सर। 462588। Thank you sir, अब आपका अकाउंट जो है चालू रहेगा। ले, बने होगे गा, अब हमर एटीएम चालू हो जी। कालीच बर पैसा आने वाला रहे, तिहार बार के समय हे, ए ले, रख देबे ना। सुन तो गुड्डू। का होगे बाबा? मोर पासबुक ले एंट्री कर दे तो गा, आज बैंक बंद हे। का होगे? तो मशीन में कर देना, मोला नहीं है। कतका पैसा हे गा मोर खाता में? तोर खाता में तो एको रुपया नहीं है काका। मोर खाता में पैसा नहीं है? कालीच बर तो मोला बैंक से फोन आइस गा कि खाता ह बंद हो जाही। अब कैसे? ओकरे सेती होही का? बैंक ले फोन? हाँ गा, बैंक ले फोन। बैंक वाले मन फोन करबेच नहीं करे काका। भइगे तोर पैसा ला कोनो उड़ा दिस। थाना जा, रिपोर्ट उपोर्ट लिखा। ए धर खाता ला अउ जा रिपोर्ट करा। बैठिए। मोला एक ठो रिपोर्ट लिखाना रहिस साहब। का रिपोर्ट जी, बता। मोर बैंक ले सब्बो पैसा उड़ा गे। कैसे? कालीच बर मोला बैंक से फोन आइस साहब, अउ मोर खाता ला बंद होगे करके बोलिस, तो का का पूछिस तो मैं बता देंव। अरे, तहूँ ठगी के शिकार होगे। आजकल रोड में लूटपाट से ज्यादा मोबाइल के माध्यम से लूटपाट होवत हे, समझे? कोई भी बैंक ह कोई भी व्यक्ति के बैंक संबंधी जानकारी ला नहीं मांगे, समझे? अब कैसे करों साहब? तैं एक काम कर, बैंक खाता की जानकारी, हाँ। पासबुक का फोटोकॉपी अउ तोर मोबाइल में जो नंबर या मैसेज आ रहिस हे, ओला लेके तैं साइबर सेल जा, उमन तोर बैंक खाता ला बंद करवा दिही अउ तोर पैसा ह रुक जाही। देख मनोहर, कोनो बैंक हा कभी भी फोन में तोर बैंक संबंधी जानकारी ला नहीं मांगे। अब बैंक संबंधी का जानकारी, जइसे ते एटीएम कार्ड यूज करथस, त एटीएम कार्ड में 16 डिजिट के नंबर रहिथे, ठीक है, ओखर में नीचे में एक ठो डेट रहिथे, पीछे में एक ठो सीवीवी नंबर रहिथे, ओला कोई बैंक तोला फोन में नहीं मांगे, ठीक है। दूसरा, ओखर बाद ओटीपी तोर एक ठो में मैसेज में आही तोर फोन में, वो ओटीपी ला जेन भी मांगत हे, मतलब ते मान के चल कि ओ मन हा फ्रॉड हे, धोखेबाज हे। ओमन केवल तोर अकाउंट ला खाली करे बर तोर ओटीपी ला मांगत हे। अउ जइसे ते अपन ओटीपी ला ओमन ला देबे, तो तोर खाता हो जाही खाली। जतेक तैं ह जमा करके रखे हस पैसा मन ला, समझ गे? त एखर मारे अपन ला कभी भी कोई भी फोन, अनजान फोन कॉल में हमला अपन बैंक संबंधी जानकारी ला नहीं देना हे। ये बात ला एकदम तैं हा गांठ बांध ले, ठीक है? बहेलिया आता है, जाल फैलाता है, जाल में नहीं फंसना चाहिए। दुर्ग पुलिस, आपकी साइबर संगी।